ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः। सकल न्यंमि पासापिन्त ज्वजलपा व अभिवादन दु। छिकपिं सकसित थ्व शान्तराज शाक्यपाखें दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। सञ्चरबार पतिं फेसबुक व युट्युबय् पोस्ट जुइगु थः थुइकःगु नेवाः म्ये झ्वः ज्वनाः थौं छिकपिनि न्ह्यःने दं वये धुन। देशय् दुने व देशं पिने च्वनाः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं छिकपिं सकसित भिन्तुना नापं माया मतिना देछायाच्वना। थौं नेपाल सम्बत 1142 दिल्लाथ्व तृतीया खः। अथे धइगु 2079 साल असारया 18 गते सञ्चरबार। थौंया खुइकःगु नेवाः म्ये झ्वलय् सदां थें ज्याझ्वः न्ह्याये धुंकाः न्यंमिपिनि प्रतिक्रिया नाप साहित्यकार केदार श्रेष्ठीपाखें छकू तिस व मेगु थीथी म्ये न्यनेगु जुइ। असारया बागु वनं शहर बजारय् च्वंपिन्सं वाउँक च्वंक वा पिनातःगु स्वयेत गां गामय् हे वने मानिगु जुल। शहर बजारय् ला बुँ धइगु गज्याःम्ह झंगःया नां धइथें जुइधुंकल। छकू निकू यायां बुँ मीम्ह थौं काय्‌पिन्त छिं दनाबीत बुँ छकू तक नं मदयाकल। बुँ न्याये धाःसा ध्यबा दुगु मखु, थःगु बुँइ छिं दन धाःसा बुँ दुगु मखु। आः न्यनादिसँ, बुँ वनेत्यंम्ह मय्‌जुयात भाजुं हाय्‌काच्वंगु छपु म्ये। बुँइ वने त्यन ला ए मय्‌जु, खतांमुगः ज्वनाः दाला बेकुं च्यानाः स्वये हे छन्त झ्यातुल थें च्वं, तसकं हे थाकुल थें च्वं। जिं नं ज्वनाबी ला थ्व खमुलिइ तये ला। सः जुजुकाजी रञ्जित, च्वः व लय्‌त सुरोज व्यञ्जनकार। न्यनादिसँ। हे बुँइ वने त्यन ला ए मय्‌जु, खतांमुगः ज्वनाः दाला बेकुं च्यानाः। बुँइ वने त्यन ला ए मय्‌जु, खतांमुगः ज्वनाः दाला बेकुं च्यानाः। स्वये हे छन्त झ्यातुल थें च्वं, तसकं हे थाकुल थें च्वं। स्वये हे छन्त झ्यातुल थें च्वं, तसकं हे थाकुल थें च्वं। जिं नं ज्वनाबी ला मय्‌जु, थ्व खमुलिइ तये ला। माःगु मदु, माःगु मदु छं ज्वने, झ्यातुसां थाकुसां छन्त छाय्? बुँइ वने त्यन ला ए मय्‌जु, खतांमुगः ज्वनाः दाला बेकुं च्यानाः। खतांमुगः ज्वनाः दाला बेकुं च्यानाः। छं स्वये हाय्‌कूगु थें च्वं। ए, हाय्‌कू मखु, ख्याः यानागु का मखु ला? छं स्वये हाय्‌कूगु थें च्वं, हाय्‌कागु जिं सत्य हे मखु। हाय्‌कागु जिं सत्य हे मखु। न्ह्यःम्ह वलु मन्तिं छंगु, छंगु लँपु त्वःते हे मफु। थौं ला छन्त त्वःते हे मखु। सिना ज्याय् नं मसःतु छं, सामा ज्याय् नं मसःतु। सिना ज्याय् नं मसःतु छं, सामा ज्याय् नं मसःतु। थौं ला छं मसःतुसां हे वया छंगु ल्यूल्यू, हे वया छंगु ल्यूल्यू। आपाः ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः वयाच्वने मते नि, थ्व हे खतांमुगलं भेल्लुक दाया स्वये, अले सीका छं। बुँइ वने त्यन ला ए मय्‌जु, खतांमुगः ज्वनाः दाला बेकुं च्यानाः। खतांमुगः ज्वनाः दाला बेकुं च्यानाः। हाकु पर्सि तय्‌गां न्यया। हाकुपर्सि तेंगंया हिसि दय्क स्वां फ्वं छु नं। जितः क्यनेत समाः याना। यःत्यःया खँ मनय् दःसां वन छं ला जितः भ्वाना। वने मते जितः वाना। चःतिना वल छंके, पलख ला झासु लंके। चःतिना वल छंके, पलख ला दालादिके। नापं वने नापं हे वये, म्हाः छता धाये हे मते, म्हाः छता धाये हे मते। मदय्क मगाः धकाः छं धात्थें थें याये माली का, महाराजाधिराज थें। हे, बुँइ वने त्यना ला, ए मय्जु। खतांमुगः ज्वना, दाला बेकुं च्याना। खतांमुगः ज्वना, दाला बेकुं च्याना। न्यनादिल बुँ नापं स्वाःगु म्ये। न्यंमि पासापिं, सना थें फेसबुकय् पतिहाकलं ज्वजलपा, भिन्तुना, सुभाय्, प्रशंसा नापं बांबांलाःगु स्टिकर छ्वयाहयादीपिनि नां काये। वय्कःपिनि नां थथे दु। रमेश कपाली, गौतम बज्राचार्य, राजु राजदेव बज्राचार्य, नरेश श्रेष्ठ, कविन्द्रलाल प्रधान व निनु श्रेष्ठ। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे हे सहभागी दयाच्वनी धइगु मनंतुना। थथे हे युट्युबय् जिगु च्यानल सब्स्क्राइब यानादीम्ह सञ्जय कादम्बरीजुयात नं यक्व यक्व सुभाय् दु। युट्युब व फेसबुकय् कमेन्ट यानादीपिं थथे दु, दक्वसिबय् न्हापां हरिकृष्ण बिन्दुकार। वय्कलं थथे च्वयादिल, सिनाजि म्ये न्यनेगु, अले गमलाय् वा पीगु ला जुइ नि अप्वः नेवाःतय्सं, मखु ला? वा पीगु बुँइ छेँ पी हे धुंकल। हरिकृष्ण भाजु, छिसं धयादीगु खँ स्वनिगलय् अझ अप्वः यानाः शहरय् च्वंपिं नेवाःतय्सं सिनाज्याया म्ये हालाः कःसिइ च्वंगु गमलाय् वा पिनाः सिनाज्या न्यायेकाच्वने माःगु अवस्था वये धुंकल। थौं झीसं बुँया महत्व थूबलय् थःपिनिगु बुँइ मेपिनि छेँ जुइ धुंकल। इलं लातले होश मरु, होश दुबलय् बुँ मरु। निगूगु कमेन्ट दु राजु सिक्राकार। वय्कलं थथे च्वयादिल, ज्वजलपा शान्तराजजु, जि नेवाः म्येज्वःया नियमित न्यंमि खः, यक्व लिपा कमेन्ट यानाच्वना। समन्त रत्न कंसाकारया कनाः नं मताःगु बोलया म्ये न्यनाः भचा बिस्कं पहःयागु शब्द रचना जूगुलिं बांलाः ताल। शान्तराजजुयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। राजु सिक्राकार भाजु, कमेन्टया लागि यक्व सुभाय् दु। राम प्रजापति, वय्कलं थथे च्वयादिल, बांलाःगु ज्याझ्वः न्ह्याबलें न्ह्यानाच्वनेमा। राम दाइयात नं कमेन्टया लागि यक्व सुभाय् दु, लिपा नं थथे हे कमेन्ट यानादी धइगु आशा याना। रवि जोशी, वय्कलं थथे च्वयादिल, हनेबहःम्ह प्रस्तोताजु, वरिष्ठ स्वतन्त्र वामपन्थी नेता पद्मरत्नया बारे छुं खँ सीके दःसा ज्यू, आः वय्कः मदये धुंकल। रवि भाजु, छिगु इनाप कथं पद्मरत्न तुलाधरया बारे लिपाया ज्याझ्वलय् न्यंकेगु कुतः याये, उबलय् लुमंकाः न्यनादिसँ। किरण खड्गी, वय्कलं च्वयादिल, ज्वजलपा दाजु, सञ्चरबारया ज्याझ्वः इलं मलाःगुलिं न्यने मखनाः आइतबार जक न्यने खन। वंगु शुक्रबार मदुम्ह किजा शरण खड्गीया दकिला लाःगु जुयाः किजाया सुखावती भुवनस बासा लायेमा धकाः बिचाः हाय्कूसे छपु बुद्ध भजन इनाप यानाच्वना। किरण खड्गी भाजु, जिगु नं ज्वजलपा दु, सञ्चरबार इलं मलाःसां आइतबार लुमंकाः ज्याझ्वः न्यनादीगुलिं सुभाय् दु। मदुम्ह शरण खड्गी सुखावती भुवनया बासा लायेमा धकाः मनं तुसें बुद्ध भजन छपु ज्वना वया। भजन हाय्के न्ह्यः छपु कमेन्ट निं काये। गौतम बज्राचार्यजुं महाप्रज्ञा भिक्षु नेपालय् ल्वःमंके मफइम्ह तःधंम्ह भन्ते खः। मचाबलय् स्वयम्भुइ वनीबलय् वय्कःया ज्ञानमाला भजन यक्व हे न्यना धकाः वय्कलं थथे नं च्वयादिल। महाप्रज्ञा भन्तेया वने धकाः पिहां वनाः विरागया स्वर्गय् धाःगु म्ये न्यने मास्ति वः धकाः वय्कलं च्वयादिल। गौतम बज्राचार्य भाजु, भगवान बुद्धया जीवनी बारे च्वयातःगु ललित विस्तरयात वय्कलं नं सम्पादन यानाः पिकया बिज्याःगु दु। वय्कःया बुद्ध धर्मय् तःधंगु योगदान दु। थथे हे वसपोलं च्वयातःगु झ्यालं नं फय्वयाः मत जक सित यःमाः झ्याःतिगु गय् धइगु म्ये नं तसकं लोकंह्वाःगु म्ये खः। थौं छिसं धयादीगु म्ये मदुगुलिं हाय्के मखनाः क्षमा फ्वनाच्वना। उकिया पलेसा मेगु बौद्ध म्ये न्यनादिसँ। हाय्के त्यनागु म्ये किरण खड्गी भाजु व छिगु इनापय् हाय्के त्यना, न्यनादिसँ। यायेनु भक्ति सदां, यायेनु पुण्य सदां। थ्व म्येया च्वमि व संगीत भीमबहादुर नकःमि खः। भीमबहादुर नकःमि बलम्बुइ ज्ञानमाला भजन न्ह्याकादीम्ह भाजु खः। वय्कलं उबलय् अन तःगु मछि प्याखं स्यनादिल, यक्व ज्ञानमाला भजन चिनाः हाय्का नं दिल। वय्कः बलम्बुइ नांजाःम्ह कलाकार खः, नांजाःम्ह संगीतकार मनराजा नकःमि वय्कःया काय् खः। नांजाःम्ह आशिष्मा नकःमि वय्कःया छय् मय्जु खः। दच्छि न्ह्यःने वय्कःया निधन जुल। आः न्यनादिसँ किरण खड्गी व गौतम बज्राचार्यया नामय् थ्व बौद्ध म्ये। यायेनु भक्ति सदा, यायेनु पुण्य। सदँ, यायेनु भक्ति सदँ। बुद्धया शरण वना, धर्मया शरण वना, संघया शरण वना। पुण्य याःसा स्वर्ग थ्यनी, पाप याःसा नरक वनी। पुण्य याःसा स्वर्ग थ्यनी, पाप याःसा नरक वनी। परया उपरय् करुणा दयेमा, परया उपरय् करुणा दयेमा। हिंसा मनय् गबलें मवयेमा। यायेनु भक्ति सदा, यायेनु पुण्य सदा, यायेनु भक्ति सदा। बुद्धया शरण वना, धर्मया शरण वना, संघया शरण वना। थ्व नरदेह शुद्ध याना, धर्म यायेनु शील च्वना। थ्व नरदेह शुद्ध याना, धर्म यायेनु शील च्वना। पाप व ताप मभिंगु धाख्व, पाप व ताप मभिंगु धाख्व, वा छ्वयेनु हाकु तिना। यायेनु भक्ति सदा, यायेनु पुण्य सदा, यायेनु भक्ति सदा। बुद्धया शरण वना, धर्मया शरण वना, संघया शरण वना। बुद्धया शरण वना, धर्मया शरण वना, संघया शरण वना। ब्रह्मदेव श्रेष्ठ वय्कलं थथे च्वयादिल, ज्वजलपा शान्तराजु, ज्याझ्वःया बारे अले छःपिनिगु प्रस्तुति बारे न्ह्याक्व तारिफ याःसां गाइ मखु। वंगु ज्याझ्वःया प्रस्तुतिं सिनाज्या यायेबलय् नेवाःतय्सं नइगु नसा व धौबजि बारे कनादीगु खँत यक्व हे जानकारीमूलक व ज्ञानवर्धक नं दु। अथे ला छःपिनिगु हरेक प्रस्तुति ज्ञानवर्धक व जानकारीमूलक हे दु। गथे कि वंगु ज्याझ्वलय् विष्णु जल्मी, पद्मादेवी मानन्धरया बारे, माला सिन्हा व मोहम्मद रफी बारे साहित्यकार केदार श्रेष्ठया टिप्स व चखुंचा चिरचिर बखुंचा भुरभुर धाःगु म्ये नं न्ह्याइपुसे ताल। सुभाय्, जय मांभाय्, मेगु शनिबाः हानं नापलाये। ब्रह्मदेव श्रेष्ठ भाजु, जिगु नं ज्वजलपा दु, समीक्षात्मक कमेन्टया लागि यक्व सुभाय् दु। थौं नं साहित्यकार केदार श्रेष्ठयापाखें छकू टिप्स दुना वइगु दु। आः न्यनादिसँ व हे टिप्स। मोहम्मद रफीयात बलिउडया मसिहा धायेगु याः। रफी सुंलिसे मल्वाइम्ह, सुंलिसे वाद विवाद मयाइम्ह, घमण्ड मदुम्ह, सुनां छु धाल अथे हे यानाः म्ये हालाबीम्ह, थःगु पारिश्रमिक थुलि हे माः धकाः मधाइम्ह। अझ ला फिल्मया निर्माता व संगीतकारया आर्थिक अवस्था स्वयाः सितिकं हे म्ये हालाबीम्ह, सितिकं म्ये हालाब्यूसां स्तरीय म्ये हालाबीम्ह जक मखु, मदुपिन्त फुति ग्वाहालि नं याइम्ह छ्वः नुगःया धनीम्ह गायक खः। तर अथेसां शत्रु धइपिं याकःपालं बुया वइ धाःथें मोहम्मद रफीत मय्‌पिं मनूत नं बलिउडय् मदुगु मखु। तर मोहम्मद रफीत इमिसं मय्‌गु कारण धाःसा इपिं लिसे ल्वापु जुयाः वा रफीं इमिगु खँ मन्यनाः मखु। रफी ला म्ह हे मस्यूम्ह, नकतिनि नकतिनि जक फिल्म इन्डस्ट्रीलय् पलाः तःम्ह हिरो वा संगीतकारया लागि नं म्ये हालाबीम्ह गायक खः। बलिउडय् मोहम्मद रफीत मय्‌पिं धइपिं संगीतकार खेमचन्द प्रकाश, सी रामचन्द्र, सलिल चौधरी, आर डी बर्मन, गायिका तःकेहेँ लता मंगेशकर व आशा भोसले, निर्माता निर्देशक दाजुकिजा बी आर चोपडा व यश चोपडा नं खः। संगीतकार खेमचन्द प्रकाश, सी रामचन्द्र, सलिल चौधरीपिं गायिका लता मंगेशकर खेमायापिं संगीतकारत खः। संगीतकार आर डी बर्मन ला रफीयात बलिउडं विस्थापित यानाः हे वइ थासय् किशोर कुमारयात स्थापित यायेत अभियान हे न्ह्याकूम्ह जुल। संगीतकार खेमचन्द प्रकाश, सी रामचन्द्र, सलिल चौधरीपिन्सं मोहम्मद रफीत न्ह्याक्व हे पक्षपात यानाः व्यवहार याःसां संकटया इलय् थुमित मोहम्मद रफीं हे पार तरे यानाबीगु याः। मेपिं गायकतय्‌सं हाले मफुगु मोहम्मद रफीं हे जक हाले फइगु म्येया लागि थुमित मोहम्मद रफी मदय्‌कं मगाः। तर मोहम्मद रफीं थुमिगु पक्षपातया गुगुं कथं ईख मतसे थुमिगु लागि नं कालजयी म्ये हालाब्यूगु दु। लता मंगेशकरं थःलिसे तसकं हे ल्वापु जूसां मोहम्मद रफीया सांगीतिक योग्यताय् पतिं धस्वाके मफु। तर वया केहेँ आशा भोसलें धाःसा मौका लुलिके मोहम्मद रफीत थः स्वयाः म्ह हे जक म्ये हाले फुम्ह गायक धयाः क्वह्यंकेगु मत्वःतू। थुमिसं मोहम्मद रफीत न्ह्याक्व हे क्वह्यंकेत स्वःसां मोहम्मद रफी आजीवन बलिउडया नम्बर 1 गायक जुयाः म्वानावन। बलिउडया ग्ल्यामरया चक्काचौध दुने नं नातावाद, कृपावाद व अवसरवादया ग्यानापुगु लबु दु, गुगु लबुइ मोहम्मद रफी थज्याःम्हय्‌सित हे चुइका छ्वयेगु कुतः जुल। न्यनादिल बाखं च्वमि केदार श्रेष्ठपाखें छपु बांलासे च्वंगु नुगलय् थ्यूगु मोहम्मद रफी बारे ति। मनू जुयाः संसारय् यःपिं गुलि दइ, मयःपिं नं अथे हे दइ, थ्व प्राकृतिक नियम हे धाःसां ज्यू। संसारय् दक्व प्राणीतय् ल्वायेमाः, अथे हे मनूया समाजय् नं भिंपिं दुथें मभिंपिं नं दयाच्वनी धइगु थ्व तिसं धाः। हिरायात न्ह्याक्व हे खाःगु धकाः प्रमाणित यायेत स्वःसां आखिर हिरा हिरा हे जुइ धइगु थ्व मोहम्मद रफीया तिसं धाः। टिप्सया लागि केदार श्रेष्ठयात यक्व यक्व सुभाय् दु। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट स्वये। मेगु कमेन्ट दु गीता खड्गी। वय्‌कलं थथे च्वयादिल, ज्वजलपा शान्तराज दाजु, थौं विदेशी कलाकारपिन्सं हालातःगु नेवाः म्ये छपु इनाप यानाच्वना। गीता खड्गीजु, जिगु नं ज्वजलपा दु। छिगु इनाप कथं विदेशी कलाकारपिन्सं हालातःगु म्ये मध्ये छपु ज्वना वया। म्ये हालातःम्ह भारतयाम्ह नांजाःम्ह गायिका अनुराधा पौडवाल खः। थ्व म्ये च्वयातःम्ह रमेशमान शाक्य व संगीतकार गोविन्द ह्युमत खः। न्यने दु, भारतय् लता मंगेशकर कारणं न्हूवःपिं गायक गायिकात हिन्दी फिल्मया ख्यलय् स्थापित जुइ फइ मखु। थथे लता मंगेशकर थें च्वंक म्ये हालीम्ह सुमन कल्याणपुर नं लताया क्वःभाजनय् लानाः फिल्म उद्योगय् स्थापित जुइ मफुत धइगु न्यने दु। थथे लताया कारणं यानाः अनुराधा पौडवाल नं फिल्म ख्यलय् जमय् जुइ मफुत धइगु न्यने दु। न्यनादिसँ वया अनुराधा पौडवालया सलय्, पलख झीगु जिन्दगी पल पल फुनाच्वंगु दु, थन झीगु यौवन, थन झीगु जीवन फुनाच्वंगु दु। पलख झीगु जिन्दगी पल पल फुनाच्वंगु दु। पलख झीगु जिन्दगी पल पल फुनाच्वंगु दु। थन झीगु यौवन, थन झीगु जीवन फुनाच्वंगु दु। झीगु यौवन, खना झीगु जीवन। पलख झीगु जिन्दगी, पल पल पुनाच्वंगु दु। रजनी महर्जन, वय्कलं थथे च्वयादिल, ज्वजलपा शान्तराजु, भिं उसाँय् व ताःआयुया कामना यासें बांलाःगु म्ये छपु इनाप यानाच्वना। म्येया निंतिं सुभाय् देछायाच्वना। विष्णु जलमीगु म्ये जि मचाबलय् न्यनागु थें च्वं, गबलय् हालादीगु खः, सीके दःसा ज्यू, सुभाय्। रजनी मय्जु, जिगु नं ज्वजलपा दु, भिं उसाँय् व ताःआयुया कामना यानादीगुलिं छितः हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। वंगु वलाय् हाय्कूगु विष्णु जलमीया म्ये नेपाल सम्बत 1160 सालय् अथे धइगु 35 दँ न्ह्यः पिहां वःगु म्ये खः। सायद वय्कलं थ्व म्ये नं व हे ई जःखः रेकर्ड जूगु जुइ धइगु अनुमान यानागु दु। छिगु इनाप कथं छपु बांलासे च्वंगु म्ये ज्वना वया। थ्व म्ये नांजाःम्ह संगीतकार मनराजा नकःमिं छ्वयाहयादीगु न्हूगु म्ये खः। थ्व हालातःपिं मोहन शाक्य व रोशी डंगोल खः। संगीतकार मनराजा नकःमि हे खः। म्ये च्वयातःम्ह नातिवज्र बज्राचार्य। नातिवज्र धाल कि भोटाहिति फल्चाय् नेवाः भाय् सफू मियाच्वनीम्ह धकाः अप्वः मनूतय्सं स्यू। वय्कःया स्वचा नेवाः म्येचा पिहां वये धुंकूगु दु। वय्कःया बुँनि थ्व हे वंगु तछलागाः चौथि खुन्हु खः। वय्कः नेपाल सम्बत 1139 थिंलागाः द्वादशी खुन्हु मन्त। न्यनादिसँ, नातिवज्रं च्वयातःगु छपु म्ये, यःमय् जिगु न्ह्यःने वयाः छकः स्वयाब्यु, जि धइम्ह सु जिके मदु, छं हे थुइकाब्यु। यःमय् जिगु न्ह्यःने वयाः छकः स्वयाब्यु, जि धइम्ह सु जिके मदु, छं हे थुइकाब्यु। यःमय् जिगु न्ह्यःने वयाः छकः स्वयाब्यु, जि धइम्ह सु जिके मदु, छं हे थुइकाब्यु। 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 न्हिला न्हिला वये ज्वना लिक्क जि छंगु, न्ह्याथा स्वःसां खना जि ला छंगु किपालु। न्हिला न्हिला वये ज्वना लिक्क जि छंगु, न्ह्याथा स्वःसां खना जि ला छंगु किपालु। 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 मन तयाबिल यःमय् धन्य जि जुल, अय्नं ह्यय्के मफु थ्व मन मखंतले छ। अथे धाये मते यः रे मन तयाच्वँ, सत्य सत्य छन्त हे नाले जि धुन। मन तयाबिल यःमय् धन्य जि जुल, अय्नं ह्यय्के मफु थ्व मन मखंतले छ। अथे धाये मते यः रे मन तयाच्वँ, सत्य सत्य छन्त हे नाले जि धुन। यःमय् जिगु न्ह्यःने वयाः छकः स्वयाब्यु, जि धइम्ह सु जिके मदु, छं हे थुइकाब्यु। यःमय् जिगु न्ह्यःने वयाः छकः स्वयाब्यु, जि धइम्ह सु जिके मदु, छं हे थुइकाब्यु। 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 न्हिला न्हिला वये धुना लिक्क जि छंगु, न्ह्याथा स्वःसां खना जि ला छंगु किपालु। न्हिला न्हिला वये धुना लिक्क जि छंगु, न्ह्याथा स्वःसां खना जि ला छंगु किपालु। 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 ढुक्क जुल जिगु मन छंगु खँ न्यना, निगू ज्या नं छगू जुल झीनिम्हय्सियां। छन्त खनाच्वना जिगु मनया मिखां, इच्छा थौं पूवन झीनिम्हय्सियां। ढुक्क जुल जिगु मन छंगु खँ न्यनाः, निगू ज्या नं छगू जुल झीनिम्हय्सियां। छन्त खनाच्वना जिगु मनया मिखां, इच्छा थौं पूवन झीनिम्हय्सियां। यःम्ह जिगु न्ह्यःने वयाः छकः स्वयाब्यु। जि धाइम्ह स्व जिके मदु, छं हे थुइकाब्यु। यःम्ह जिगु न्ह्यःने वयाः छकः स्वयाब्यु। जि धाइम्ह स्व जिके मदु, छं हे थुइकाब्यु। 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 न्हिला न्हिला वये धुन लिक्क जि छंगु, न्ह्याथाय् स्वःसां खना जि ला छंगु किपालु। न्हिला न्हिला वये धुन लिक्क जि छंगु, न्ह्याथाय् स्वःसां खना जि ला छंगु किपालु। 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 न्यनाच्वनादिल थ्व शान्तिराज शाक्यपाखें नेपाल भाषाय् छगूयां छगू जक फेसबुक व युट्युबय् अपलोड जुइगु नेपाल भाषाय् म्ये न्यनेगु ज्याझ्वः नेवाः म्ये ज्वः। देवी शाक्य वय्कलं थथे च्वयादिल, जिगु इनापया म्ये मखुसां लत्ताया म्ये न्यंका बिज्यात, छन्हु जक माया क्यनाः छ गन वने त्यना धाःगु। यक्व यक्व सुभाय्। मू बाःया लत्ता बज्राचार्य बाँसुरी व धिमे बाजं थानाः न्ह्यलं मचाःम्ह, झ्वाःबाःया भूषण बज्राचार्य बैन बाजा थाकाः जीवन हनाच्वनादीम्ह लत्ता मय्जुया धिमे बाजं थाना वःसां न्ह्यलं मचाः जि, बाँसुरी जक पुया वयां न्ह्यलं चाइ ला धाःगु म्ये छपु न्यने दइ ला थें। थुगु मखुसा रवि हाडा नाप हालातःगुसां ज्यू। थौंकन्हय् स्वास्थ्य ज्याय् वय्कः जनकपुरय् धाःगु न्यनाः लत्ता मय्जु धकाः देवी शाक्यजुं च्वयादिल। देवी शाक्यजुं फर्माः यानादीगु धिमे बाजं थाना वःसां न्ह्यलं मचाः जि, बाँसुरी जक पुयां न्ह्यलं चाइ ला धाःगु म्ये बोल आकर्षक जू, तर थ्व म्ये धाःसा जिके मरु। थ्व म्ये जिके मरुलिं लत्ता बज्राचार्य व लक्ष्मण पालिखे नाप हालातःगु म्ये चाहिँ जिं छितः न्यंके त्यना। हाय्कात्यनागु म्ये च्वमि मदन जुजं खः, थुकिया संगीतकार राजेश हाडा। राजेश हाडा नांजाःम्ह नगेन्द्र हाडाया काय् भाजु खः। स्वःलिसे छ जितः छाय् बांलाना वल, जिगु मिखाय् छ जक छाय् खना वल। न्यनादिसँ थ्व म्ये। छ जितः छाय् बांलाना वल। जिगु मिखाय् छ जक छाय् खना वल। थथे मजुइमाःगु जुल जितः छाय् जुयाबिल। स्वलिसे छ जितः छाय् बांलाना वल। जिगु मिखाय् छ जक छाय् खना वल। छन्त खनाः ल्वहंलुगलं च्वापु थें नानावल। छन्त खनाः ल्वहंलुगलं च्वापु थें नानावल। थ्वइत हे मतिना जूगु धइगुसा मचाय्क छाय् जुयाबिल। स्वलिसे छ जितः छाय् बांलानावल। जिगु मिखाय् छ जक छाय् खनावल। सबिन महर्जन, वय्कलं थथे च्वयादिल, ज्वजलपा शान्तराजज्यू, सदां थें छिगु ज्याझ्वः च्वछाये बहःजू। उखुन्हु चखुंचा चिरचिर धाःगु म्ये न्यनाः जिमि म्ह्याय् मय्जु एन्जेला महर्जनयात नं वइत यःगु म्ये न्यनेगु रहर जूगुलिं पुलुपुलु गेरा क्वां क्वां वा धाःगु म्ये सफू हाय्कादी फइ ला धइगु भलसा तयाच्वना। आः वइगु जुलाई 2 तारिख खुन्हु 8 दँ क्यनीगु इलय् देछायेत नं पाय्छि जुइगु ताय्काः कोटि कोटि सुभाय् व फुक्कसित भिन्तुना देछाया। सबिन महर्जन भाजु, जिगु नं ज्वजलपा दु। कमेन्टया लागि सुभाय् दु। म्ह्याय् मय्जु एन्जेला महर्जन थौं 8 दँ क्यंगु जन्मदिनया लसताय् भिन्तुना दु। सुख शान्ति व प्रगतिया मनंतुनाः वय्कःया यःगु पुलपुल गेरा क्वां क्वां वा धाःगु बोलया मचा म्ये ज्वना वया। थ्व म्ये एन्जेला महर्जनयात झीगुपाखें नं देछाया। थ्व म्ये च्वमि लय् थसिकथं दुर्गालाल श्रेष्ठ व न्ह्यू बज्राचार्य खः। उत्तम बल श्रेष्ठजुं उखुन्हु ज्याझ्वः सेयर यानाः वय्कलं थुकथं चाहिँ नि स्ट्याटस च्वयादिल। प्रेमध्वज प्रधानया सलय् जीवन छु खः निन्हुया नखः न्यंलिसे न्यने मगाःगु गोल्डन भ्वाइस छिं पक्का न्यनादिसँ। उत्तम बल श्रेष्ठजु, ज्याझ्वः सेयर यानादीगुलिं छितः यक्व सुभाय् दु। मेगु कमेन्ट दु, रमा कर्णजित, वय्कलं थथे च्वयादिल, अनिलमान फय् सरयाके दु, मखुसा जिं छ्वया हये सर। वय्कलं छपु म्येया खँ धयादीगु खः, वय्कलं म्ये फर्माइस यानादीगु खः। थ्व म्ये जिके मदु धयाः वय्कलं थ्व म्ये अनिलमान फय् सरयाके दु धकाः च्वयादीगु खः। रमा तता, छिसं धयादीगु म्ये जिके मदयाः अनिलमान फय्‌के दु धकाः न्यनाबलय् वय्कलं छिसं धयादीगु म्ये 2022 सालय् जूगु भाषिक आन्दोलनया झ्वलय् दबुलिइ हाःगु म्ये खः। तर थ्व म्ये गनं रेकर्ड जुयाच्वंगु मदु, लिपा नं सुनानं रेकर्ड यानाः पित हःगु मदुगु जानकारी बियादिल। छिसं छ्वया हयादीगु उगु म्ये ग्वः ब्वनाबलय् थ्व म्ये न्यना थें नं मच्वं। अनिलमान फय् सरया कथं थ्व म्येया च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ खः, म्येग्वलं नं अथे हे धाः। थ्व म्येया रूपय् मदुसां छिसं छ्वया हयादीगु ब्वना न्यंके त्यना, गुगु थथे दु। गय् दनि अथें थ्व देश छ व जि हे मदंतले झीगु हि दु स्वर्ग का ह्वलाब्यु धरती मुलय्। कुन्हु ब्यु सूर्ययात सुथ गबय्त हे मजुइ। न्हिलिब्यु न्हिलिब्यु देश खिउँक चा गबय्त हे न्हिली गय् दनि। ल्याय्म्ह देशया दिपसा खः, देशया कुन कनय् व जनजनय् थ्व सः ह्वले गय् दनि। थ्व कविता रमा कर्णजितं सम्पादन यानाः पिकयादीगु दलुचा लय्‌पतिं ब्वनागु खः। रमा कर्णजित थौंकन्हय् भ्वंतय् च्वनादी। वय्कलं भ्वंतं हे नेपाल भाषाया दलुचा पत्रिका पिकयादीगु खः। वय्कः नाप खँल्हाबल्हा जूबलय् वय्कलं जि नं यलय् च्वंम्ह हे खः, जिमिगु छेँ हगुलय् प्वाःस्याः तमःतय्गु छेँ लिक्क खः धकाः धयादीगु लुमंनि। वय्कः थः छय् व थः नेपाल भाषाया एमए क्लासय् नापं ब्वनादीम्ह विद्यार्थी खः। ज्याथःगु इलय् नं सुथंनिसें भ्वंतंनिसें बसय् च्वनाः वय्कः यल ध्वाखाय् नेपाल भाषाया एमए ब्वं झाइगु खः। वय्कलं भ्वंतय् च्वंगु एफएमं नेपाल भाषां नं ज्याझ्वः न्ह्याकादीगु दु। वय्कलं भ्वंत काभ्रें नेपाल भाषां पत्रकारिता ज्या यानादीगु बापत वय्कःयात कदर यानाः थुगुसी नेपाल भाषाया न्हापांम्ह पत्रकार धर्मादित्य धर्माचार्यया 102क्वःगु जन्मदिनया लसताय् नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू यल कचय् ग्वसालय् धर्मादित्य पत्रकारिता सिरपालं नं वय्कःयात सम्मानित याःगु दु। वय्कः थ्व सिरपालं सम्मानित जूगुलिं रमा कर्णजितजुयात भिन्तुना व बधाई बियाच्वना। मेगु कमेन्ट दु, मानन्धर रमेश। वय्कलं थथे च्वयादिल, रमा कर्णजितया यःगु म्ये छु थें जिके दुसा छ्वया हये। मानन्धर भाजु, थ्व च्वयाच्वंगु खँ न्यनाः वय्कःयात यःगु म्ये छु धइगु छिसं नं सिल हे जुइमाः। यदि छिके उगु म्ये दःसा जितः छ्वया हयादीत इनाप यानाच्वना। कमेन्टया लागि सुभाय्। मेगु कमेन्ट दु, राजु राजदेव बज्राचार्य। वय्कलं थथे च्वयादिल, नेवाः म्येज्वः दक्व हे न्यनाच्वना। 59क्वःगु नेवाः म्येज्वलय् यलय् बाथः शान्तराज दाजुं च्वयाः लय् तयातःगु लता बज्राचार्य मनया खँ तयातःगु छन्हु जक माया क्यना छ गन वनेत्यन धाःगु म्ये न्यंकादिल। म्येग्वलं धाः भाजुं छन्हु जक माया क्यना गन वं गन वं जुल। भाजुयात मालेत मय्जुं यलय् मालां माले मफु, ख्वपय् मालां नं लुयाः मवः। येँ जनबहाद्यःयाथाय् मखं, यःसिंद्यः थः वंगु नं मखं। जामचय् नं मखं, अले पुन्हि संल्हु अष्टमी स्वयम्भुइ वंबलय् नापलाःगु म्ये न्यंकादिल। थथे ज्वःलाःगु म्ये यलय् बाथः दाजु शान्तराज शाक्यजुं हे च्वयाः लय् तयातःगु गौतमवीर बज्राचार्य दाजुं हालादीगु छन्हु जक माया क्यना छ गन वनेत्यन हे म्ये आः वइगु 60क्वःगु नेवाः म्येज्वलय् न्यने दइ ला थें। बज्राचार्य भाजु, छिगु इनापया म्ये ज्वनावइगु दु, छन्हु जक माया क्यना छ गन वनेत्यन। उखुन्हु ज्याझ्वलय् थ्व हे म्ये लता बज्राचार्यं हालातःगु न्यंकागु खः। थ्व मिजं सलय् नं दु। न्हापां थ्व म्ये गौतम बज्राचार्य सलय् रेकर्ड जुयाः पिहां वःगु खः। अनं लिपा लता बज्राचार्य सलय् पिहां वल। थ्व म्ये उबलय् यक्वं लोकं ह्वाःगु म्ये खः। छगू इलय् लता बज्राचार्य मेमेगु म्ये नं पिहां वःगु खः। नापं वय्कलं नेवाः एफएमया ज्याझ्वः नं न्ह्याकादीगु अप्वःसिया लुमं जुइ। अनं लिपा वय्कः नेपाल भाषा संगीत ख्यलं तापाना वन। म्हस्यूम्ह वय्कः अनं लिपा येँ नं मखना, यलय् नं मखना। न्यनादिसँ राजु राजदेव बज्राचार्य गुरुजुया यःगु म्ये। छन्हु जक माया क्यना छ गन वनेत्यन, छन्हु जक माया क्यना छ गन वनेत्यन। लिफः छकः जूसां स्वयाब्यु, म्हगसय् जूसां वयाब्यु। लिफः छकः जूसां स्वयाब्यु, म्हगसय् जूसां वयाब्यु। छंगु किपालु मखंतले नये नं मयः, सुननि मय्जु न्ह्यः नं मवः। जितः स्वः वा छकः, छन्हु जक माया क्यना छ गन वनेत्यन। देशय् माया ला माइ मफु। थ्व परदेशय् थथे जूम्ह मदु। येँ देशय् माया ला माले मफु। थ्व परदेशय् थथे जूम्ह मदु। यलय् च्वंम्ह जुइ ला, बुंगद्यः चाःहिउ वइ ला? यलय् च्वंम्ह जुइ ला, बगलामुखी वइ ला? छंगु किपालु मखंतले नये नं मयः, स्वनामि मय्जु न्ह्यःने मवः। जितः स्वःबा छकः, छन्हु जक माया क्यना, छ गन वने क्यना। पुन्हि संल्हु अष्टमी सुथय् न्ह्याबलें चौभारे वइ धकाः छंगु लँपु पिया। पुन्हि संल्हु अष्टमी सुथय् न्ह्याबलें चौभारे वइ धकाः छंगु लँपु पिया। येँयापु निबलय् नापलाइ ला, हुला प्याखं स्वयेत वइ ला? येँयापु निबलय् नापलाइ ला, हुला प्याखं स्वयेत वइ ला? छंगु किपालु मखंतले नये नं मयः, स्वनामि मय्जु न्ह्यःने मवः। जितः स्वःबा छकः। इलं मलाःगुलिं मि पूवंक हाके मखंगुलिं क्षमा फ्वनाच्वना। न्यंमि पासापिं, इलं मलाःगुलिं रमेश कपाली, रेशव जोशी व माणिकरत्न शाक्यया कमेन्ट ब्वने मखन। लिपांगु ज्याझ्वलय् वय्कःपिनिगु कमेन्ट व म्ये हाकेगु बचं बियाच्वना। थौं हाके मफुगुलिं क्षमा फ्वनाच्वना। सुभाय्। न्यनाच्वनादिल 61क्वःगु नेवाः म्ये ज्वः। ज्याझ्वः न्यनादीपिं, अले लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित यक्व यक्व सुभाय् नापं भिंतुना दु। ज्याझ्वः बारे छुं धायेमाःगु दःसा च्वयादिसँ। छिकपिनिगु चाहिँ नि सल्लाह साउतिया जिगु लागि चाहिँ नि मन्त्रदान जुइ फु। थौंया ज्याझ्वः क्वचाल याये धाःसां ज्यू, वइगु वाः न्ह्याइपुक न्हिछ्याये फयेमा धकाः भिंतुना देछायाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।